माँ होती है। माँ की आत्माओं में बेटा बेटी के लिए एक तिल भर भी फर्क नहीं होया करता। ये इतिहास गवाह है, वेद और शास्त्र गवाह है कि माँ किसी होती है और माँ के प्रति बेटा बेटी की भावना बदल सकती है, लेकिन बेटा बेटी के प्रति माँ की भावना कभी भी नहीं बदलती, वो तो माँ माँ रहती है। आइए, इसी बात को लेकर के कवि की कल्पना, आइए सुनेंगे कि माँ की कैसी महिमा होती है, माँ की कैसी ममता होती है। आइए सुनेंगे इस रागनी के माध्यम से। आइए। हेलो। हो। यूं बोल्या रे, माँ जैसी ममता दुनिया में भाई रे दूजी नहीं बताई। एक माँ ही जाणे बेटे कारण कितनी भरे तवाई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। एक माँ ही जाणे बेटे कारण कितनी भरे तवाई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। और 200 रुपए आदरणीय मेरे बड़े भाई, भाई चमन जी बास कुशला से 200 रुपए देकर के पार्टी का सम्मान कर रहे हैं, बार बार धन्यवाद। 100 रुपए पहले भी दिए और 100 रुपए और आदरणीय बड़े भाई डॉक्टर गजराज जी, वो भी 200 रुपए से पार्टी का सम्मान कर रहे हैं। डॉक्टर साहब का मैं बार बार धन्यवाद करूंगा। आइए, पहली कली में, पहली कली में बता दिया कि माँ की महिमा और माँ की ममता किसी हुआ करे। आइए, कवि ने क्या लिखा और क्या बताया। और जब बच्चा हो गर्भ के अंदर, जब बच्चा हो गर्भ के अंदर, माँ स्वाद छोड़ दे सारे। बेटा हो या बेटी हो, माता को लगते प्यारे। 9 महीने बेचैन रहे माँ, मरे दर्द के मारे। बेटे को तकलीफ होए ना, वा दे पूजे सारे। बेटे को तकलीफ होए ना, वा दे पूजे सारे। और जान कष्ट में पड़ी हुई रे, जान कष्ट में पड़ी हुई, मुश्किल ते जान बचाई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। एक माँ ही जाणे बेटे कारण कितनी भरे तवाई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। और बताया कि एक माँ का अकेला लाडला बेटा, पिताजी स्वर्ग सिधार गए। उस माँ ने उस बच्चे के ऊपर अपना पूरा जीवन न्यौछावर करने का संकल्प ले लिया कि मेरी सारी धन माया ये मेरा बेटा है। इसके ऊपर अपनी सारी जिंदगी काट लूंगी, खुशियों के सारे ठाट कर लूंगी। उस बेटे को आंचल का दूध पिलाया, उंगली पकड़ करके चलना सिखाया, पढ़ने लायक हो गया, विद्यालय में नाम लिखवाया, मेहनत मजदूरी कर माँ ने उसे पढ़ाया लिखाया, बड़ा कर दिया। लड़का जब जवान हो गया तो किसी खोट पर माँ ने उस बेटे को एक दिन धमका दिया, और जैसे माँ ने वो बेटा धमकाया, सज्जनों, उस बेटे ने उस माँ के साथ में क्या सलूक किया। आइए, क्या लिख दिया कवि ने दूसरी कली में, क्या बता दिया। और एक लड़के का जिक्र करूं, एक लड़के का जिक्र करूं, वा ते माँ ते रूठ के धाया, जा पहुंचा बाजार बीच में, सुंदर जिसकी काया। कोठे ऊपर खड़ी वेश्या उसकी तरफ लखाया। जब दोनों की नजर मिली तो इश्क ने घणा सताया। जब दोनों की नजर मिली तो इश्क ने घणा सताया। अरे रूप देख उस नागण का रे, रूप देख उस नागण का, लड़के ने घिरनी खाई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। हो, हो, आ, आ, वो माँ का इकलौता लाडला बेटा माँ से लड़ाई कर घर से निकल गया। बाजार में पहुंचा, बाजार में एक कोठे के ऊपर मायावी लड़की खड़ी और मायावी लड़की को देख करके लड़का मोहित हो गया। लड़की ने लड़के को देखा, लड़के ने लड़की को देखा, दोनों की आपस में नजरें टकरा गई, नजरें मिल गई। लड़की ने सोचा कि तेरा दीवाना है, तेरा दीवाना है, इसकी परीक्षा लेनी चाहिए कि ये दीवाना है तो कौन से मन से दीवाना है। वो वेश्या, वो मायावी लड़की उस लड़के के रूप को देखती हुई दूसरी तीसरी कली में किस तरह से कहने लगी और क्या बता दिया कवि ने। हाँ। और बोली वेश्या लड़के ते, बोली वेश्या लड़के ते, आजा प्यारे शहजादे, जब तेरी दिलो जान बनूंगी, पूरे करे इरादे। कहने लगी वो लड़की कि तेरा पिताजी है कि नहीं है, तेरा कोई भाई है कि नहीं है, तेरी कोई माँजाई बहन है कि नहीं है, तेरी जन्म जननी माँ है कि हाँ मेरी माँ है, क्या तू मेरे से प्यार करता है कि हाँ मैं तेरे से प्यार करता हूँ, कितना प्यार करता है कि अजमा ले मैं तेरे से कितना प्यार करता हूँ, कि अजमाती हूँ, अगर तू मेरे से सच्चा प्यार करता है तो मैं अभी देखती हूँ तू कितना प्यार करता है। बोल्या, बोल क्या करना है? जब तेरी दिलो जान बनूंगी, पूरे करे इरादे। हाय अपनी माँ का, अपनी माँ का काढ़ कालजा मेरे सामने ल्या दे। ये सब मेरी बात मान जा, मेरा कहने पुगा दे। ये सब मेरी बात मान जा, मेरा कहन पुगा दे। और बोली सुन उस पापण की रे, बोली सुन उस पापण की रे, चाल पड़्या अन्यायी। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। एक माँ ही जाने बेटे कारण कितनी भरे दवाई। ऐसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। और इस भजन पर खुश होकर के 100 रुपए आदरणीय श्री निर्मल फौजी बास कुसला से, 200 रुपए निर्मल फौजी बास कुसला से दे रहे हैं, बार बार धन्यवाद फौजी साहब का। 51 रुपए महेश कुमार पेंटर, 100 रुपए प्रीतम चौधरी त्रिपड़ी से, वो भी इस भजन पर खुश होकर के 100 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद। और हमारे बाबा श्री घमंडी लाल जी, जो कि हरियाणवी रागनियों के बड़े प्रेमी श्रोता हैं, आइए, वो भी 100 रुपए से अपने इन कलाकारों का मान और सम्मान कर रहे हैं। मैं इनका भी बार बार धन्यवाद करूंगा, बार बार धन्यवाद। वो मायावी लड़की कहन लगी, रे लड़के, कि हाँ जी, कि आप अगर मेरे से सच्चा प्रेम करते हो तो एक काम करो। कि क्या? कि जो तुम्हारी जन्म जननी माँ है, अपनी माँ का कलेजा निकाल करके, अपनी माँ के दिल को निकाल करके मेरे सामने लाके रख दो, तो मुझे विश्वास हो जाएगा कि हाँ, तुम मेरे से सच्चा प्रेम करते हो। बोल्या, ये तो मेरा 1 सेकंड का काम है। वो पापी बेटा उस वेश्या की बात सुन करके वहां से वापस चल दिया। दिन छिप गया, दिन छिप गया। माँ बेचारी बेटे के वियोग में रोती रही पूरे दिन। कहते हैं कि माँ माँ होती है। माँ सोचने लगी कि मेरा बेटा सुबह का निकला है, पता नहीं खाना भी खाया होगा कि नहीं खाया होगा, पता नहीं पानी भी पिया होगा कि नहीं पिया होगा। शाम हो गई, मेरा लाडला जन कहाँ रोता बिलखता डोल रहा होगा। उधर माँ की आत्मा देखो कैसी रो रही है बेटे के लिए, और उधर वो बेटा माँ के प्रति क्या सोच लेकर के वापस घर की ओर चलता है। घर आया, माँ आंगन में चारपाई घाल करके सो रही। माँ ने किवाड़ नहीं लगाए कि मेरा बेटा आओगा, ऐसा ना हो कि तू सो जाए और बेटा किवाड़ खुड़काता रहे, बेटा बाहर रास्ते में खड़ा रहे। माँ किवाड़ खोल करके आंगन में चारपाई घाल करके सो गई। माँ को नींद आ गई, वियोग में सो गई, भूखी तड़पती। और बेटे ने माँ के साथ में क्या सलूक किया कि एक घर में से एक पैनी सी छुरी ली और माँ के सिराने जाकर के खड़ा हो गया। और क्या करा, आइए अगली कली में बता दिया। कैसे? और रात अंधेरी झुकी हुई, रात अंधेरी झुकी हुई, माँ सोवे थी बेचारी, जाके खड़ा सिराने हो गया, कुछ ना दया बिसारी। आए पत्थर सा, पत्थर सा दिल किया दुष्ट ने, छुरी कालजा मारी। माता एकदम तड़प उठी जब जान हो गई न्यारी। माता एकदम तड़प उठी जब जान हो गई न्यारी। और हाथ के ऊपर धर्या कालजा, हाथ के ऊपर धर्या कालजा, चाल्या पकड़ कसाई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। एक माँ ही जाने बेटे कारण हो कितनी मगर कमाई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। ओ, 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 उस पापी कसाई बेटे ने कालजे में छुरी मारी और माँ का कालजा निकाल लिया। कहते हैं कि कोई भी हमारा अंग अगर अचानक कट जाता है तो कुछ देर तक वो तड़पता रहता है। माँ का दिल हाथ पे रख लिया, माँ का दिल उछलने लगा। कसाई बेटे ने दोनों हाथों से कस के पकड़ लिया और मन में सोच लिया कि माँ तो बुड्ढी थी, माँ का काम तमाम हो गया, अब कोई रोड़ा तेरी जिंदगी में नहीं है, अब तुझे वो माशूक मिलेगी, तुझे वो सुंदर लड़की मिलेगी। वो ले जाकर के दिल लड़की के सामने रख दिया कि ये ले, तेरे एक इशारे पर मैंने कितना बड़ा काम कर दिया। सज्जनों, उस मायावी वेश्या लड़की के आंखां में पाणी आ गया और सोचने लगी, अरे जा, तू मेरे से सच्चा प्रेम नहीं करता। कि क्या? तूने जैसा कहा मैंने कर दिया, मैं तेरे से सच्चा प्रेम नहीं करता? कि नहीं करता। अरे बावले, जिस माँ ने तुझे 9 महीने गर्भ में रखा, जिस माँ ने तेरी खातिर बड़े बड़े कष्ट उठाए, जिस माँ ने आंचल का दूध पिलाया, उंगली पकड़ करके चलना सिखाया, मेहनत मजदूरी कर तुझे पढ़ाया लिखाया, जवान किया, अगर तू उस माँ का नहीं हुआ तो मेरा क्या होगा? चला जा, मुझे नहीं करना तेरे से प्यार। लड़के को एकदम से चक्कर सा आ गया, चक्कर सा आ गया और वहां से वापस चल दिया। सज्जनों, जैसे वो घर पे आया और घर के दरवाजे में एक कदम रख्या तो ठोकर लागी और मुंह के बल गिरया। माँ का कलेजा दूर जाके पड़या और आखिरी कली में फिर भी वो माँ का कलेजा, माँ का दिल क्या कह रहा है रो करके। आइए, चौथी, ये पांचवी अंतिम कली में कवि ने निचोड़ कर दिया और क्या बता दिया, बोला, हाँ। और ठोकर लागी, गिरा जमी पर, ठोकर लागी, गिरा जमी पर, माँ की आड़ ले, माँ का कालजा न्यू उठ बोल्या, क्यों रोवे लाडले? माँ के दिल से आवाज आई कि लाडले, कहीं चोट तो ना लागी? गहरी चोट लगी मेरे बेटा, गहरी चोट लगी मेरे बेटा, उठ धूल झाड़ ले। जो कुछ कसर रही मेरे बेटा, वा सारी काढ़ ले। जो कुछ कसर रही मेरे बेटा, वा सारी काढ़ ले। अरे धन्य धन्य उस माँ की ममता, धन्य धन्य उस माँ की ममता, बलवंत तेरी कविताई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। एक माँ ही जाने बेटे कारण कितनी भरे तवाई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। माँ जैसी ममता दुनिया में।